आइ देखै छी कहाँ गेले छी। तो सब देखले जा कहाँ गेले छी? आइ कहाँ गेले? अभी टमाटर भी तोड़ै छी आ ई कोरिया जहाँ तक भेले बुरै छी। आइ नहि सुनै छो? सब चललो गेली टमाटर तोड़ै ला आ जानो छै हमरा अपन स्टेशन लेके। आइ नहि सुनी लो छो? ई कोरिया गेलो ते दारू पिए ले। आज रा बौ आइ बोलबै ने खाइल देबी। ओरी बैठिया जो। अहे कहाँ गेलै? आय आबो आबो जाग ना, अभी तक नहीं अयलो छी। तो सब देखलो जा कोरिया बोलै छै। कोरिया मुँह भजा होलो जी। की बात छै? आइ बला गरम छो। कहाँ गेलो? कते समय होले? 3:45। 3:45। हमरा में 5 बजे गेले। लेटरिन गेलो लिए। लेटरिन? हाँ। आ टमाटर कहीं तोड़बो? तोड़बै नी 12 बजे दिन के। तोरो कहना की छौ? कहना? आ? कहना यह छौ तो गरम खाली घूरे छौ आ गरम कुछ खाय पिए छौ। ओ भगवान, ओ भगवान जात गेलो हो बाबू। खाय पिए सामान नहीं छै। कोन चीज छौ? कुछ नहीं छौ। नहीं जे खा रहा। की छौ? नहीं जे खा रहा। कुछ नहीं छौ। भाईजी अपनो श्री सोचता वो की फुटानी खाली छुट्टे झाड़े छे। अपने नी चलिक देखो, चलिक देखो बरिया से रसतपुर वाला। कौन बरिया के जे हो? ए रत्ती परवली लत्ती। ए हेलो। हाँ। खार सामान नहीं छे। की छौ? नहीं छे। कुछ नहीं छौ। भाई साहब आप चल के देखे मेरे घर में 8 8 9 9 कोठी भाईजी, 8 8 9 9 कोठी 4 ड्राम, लेकिन ओकरा में सुंडा नहीं घुसै छै भाईजी। केना नहीं घुसै छौ? ओकरा में धान चाउर छेबेल के लेके दिल घुसतै। देखो छुच्छे रंगबाज। हट रंगबाज। अरे से हाउ सब बात छोड़ो। के? तो अब जा कुछ कहीं बाहर जा कमाइल तो। कुछ बाहर जा कमाइल। अहे मतलब काम धंधा पर ध्यान दो, कमेबो तो खेबो कोन चीज? खेबे बालू। जा कमाइल। कहलो कि हमरो एक दोस्त छे से हमरो कहलकै नौकरी लगा देबे तो बोलेलो सर्विस बोलेलो हे। तोरी बड़ी फटर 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 पहले सोचबै हम कि हमरा दोस्त काम छै की छै। तो नहीं बोलेलो हमरा घरो में कि एक दोस्त छे हेनो काम धंधा बात बोलेले। तबे हमरे बेवकूफ तो हरदम बना छो। हाँ, हाँ। चूल्ही लग जे बैठली छलो। हाँ, जो जे गप करेलो। तो पुआ उठाई दिलो हम यहाँ से लगाई दियो। हाँ। तखनी याद करने छलो। हाँ, जे बोला के नाश्ता करा के भेज दिलो बारे बार। हाँ, हाँ। तबे बोलो। की? सुनो नी। बोलो नी। अच्छा, जेबो दोस्तों लग। दोस्तों लग। हाँ, तो जाय छे दोस्तों जो काम धंधा लगाए तो बढ़िया होता, भले कमेबो 2 पैसा होता। बेटी जवान होल चलना, ओकरा शादी ब्याह नहीं करबो। जवान हुआ लले पूरा खाद कम करी देबे, नीचो देखियो, देबे। छोड़वा छोड़िया दोनों के नहीं आबी तो देखियो, पापा करला। छोड़ियो ते छोड़बो। देखियो नी मांगता पैसा। तीन पैसा देबे सरो के। दुई टो देख भगाई देबे। अरे तो कमाल जेबो कि नहीं? हाँ, हाँ, जेबे। एक काम करो। बोलो। लानो खाय पियर सामान और तुरंते गाड़ी धरे छिए। हाँ। धरबै देखी चढ़बै नहीं। लानो। कियल मां? अरे खाय पियर सामान दाने पकड़बै गाड़ी। हाँ, मतलब सर सामान खाय पियर सब दे देबा। हाँ, हाँ, सुबह। मतलब से ये जेबो बाकिया। अतरी बनी तोरो बात नहीं रखबे, हाँ। अच्छा, आबे तो बोल देख सब। आबो, आबो, आबो। आबे सब छी। चीज लियो। अरे, हे, टंगनी पर ऊ छे, टंगनी पर। की? टंगनी पर हमरो पिन्है वाला कपड़ा छे, टंगनी पर। आरो कुछ दे देबा, लता मोतम तोड़ी के सब, फल उल। ए तोरी फल का दिल देबो, फल माही खरीदी ले। अच्छा ठीक है, आबे छी। जल्दी आबो। भाईजी, जाय छी भाईजी। अगर बहुर बात नहीं रखबे तो भाईजी ये खटिया चितांग करी दीदी। ए, अरे नुनू, जाय छियो, जाय छियो परदेश, सुनले? भौजियों के देखिए, सुनिए ना। हैं? की है, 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 करे। एगे रुनिया, एगे मखनी, जाय छियो। भौजी अगली स्पीड आनी दिए। हला। किच कौन ये ई किच कौन? Bag. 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 Bag दो बेग। कहलकै बेग। देखो। बेग। कहिनो पागल छी। हाँ, तोरो खानदान पागल। है बेग ही दिलो। कहै छौ है किच खोद के जो बेग बेगी दिलियो। आहे एकरा टांगो है। बड़ी टांगो मदद दी। आ रही है छपरा हिले, अरे बलिया हिलला हो, अरे बलिया हिलला, हमरी लचके जब कमरिया है, हमरी लचके जब कमरिया है, रतिकपुर बरिया हिलला। है मैया के लागे छै यहाँ कोई मरलो छै किया? ए अच्छा तो जे नारदी जे गार अच्छा लगे न। अच्छा ने कोई देखना चलिए इने। है गोलम पीले छे। करिया तोरा पापा पीले जो के यो बैग ले ले जो का नामा है। अगर बापा नहीं लेना, ससुराव नहीं लेना जो। आ एकरा काखम टंग है यहाँ। खोम। हाँ। तो तेरी बड़ी बढ़िया दिखत यो, तेरा बढ़िया से लगे छो। जिसको दत्तमंजन लेना हो, राधा कृष्ण छाप देखकर खरीदा करे। ठंडा पानी पीते ही झंझना के लगता है, गर्म पानी पीते ही ठंडा के झंझना के लगता है। शर्मा जी, वर्मा जी, खरमा जी, शर्मा जी, वर्मा जी। देखो कोरिया के लगे लगे छै गाड़ी चाइना बीच बेक्सर है। मच्छर भगाने वाला अगरबत्ती, मच्छर भगाने वाला अगरबत्ती। ए। गुलाब अगरबत्ती, गुलाब अगरबत्ती। मता छीन गलो किया तकदीरा कुत्ता काटला तोरा। आ कुत्ता। वास्तविक छौ। आ कुत्ता काटे छै तऽ भागे वाला काटे छै। है अच्छा लगे न है व्यवहार। अरे बढ़िया से रखलिए तऽ तोरा कहना की छौ? कहना यार जी बा है नौक राखो बढ़िया से जना जाय छी लोगे। एना के रखलिए तऽ की होले? अच्छे से नहीं रखलिए। जेबत बा। मेरे प्यारे का। आ एक कहाँ चलो जतरा बड़ी जइबो तो। ए यहाँ जाइ छियौ ए दिल्ली पंजाब। दिल्ली पंजाब। हाँ। कौन कौन जेबो? सुनो, पकड़तल्ला जाइ छौ तो बढ़िया से रहियो। हाँ। आरो छोड़वा गोला बहुत जरा सा। केरा? छोड़िया के, छोड़वा के। तो ये कर जो। रे मुन्ना, रे रे मुन्ना, हमरो छोटका भाई के सारा उ कहाँ चले तो रे? हम घरो चलो। घरों की करे ले? बिलाई पकड़े ले? ना। हाँ? मुसवा पकड़े लो। हाँ, सारा बंदे। कहाँ जा रहो? एक काम कर। हाँ। हम जाए छो बेटा परदेश, सुन। हाँ। मायो लग रही है। घरों के रहे तो अकेले रहो? हाउ के को? माज को। माज के तो मायो हाँ। लग नहीं रह जाए। मायो रहे तो जे। नहीं, वो बिहार भागी तो। हम दोनों में घर में रहो। हाँ, दोनों घर में सुतलो रही हैं तो खैया नहीं, कखनो बाहर नहीं है, सुन ले, जाए हाँ, छियो हम। ठीक है। जाए छियो। बाबू। ठीक है। ये खाली मारा जाओ। बारह नहीं, 12 बन जे, 12 ना। केना मारता? तेरो मारे में दे, कहाँ मारते? तो नहीं मारता हूँ। गलती करते वरना मारता का? खाली गुल्ली से नहीं खेल रहा है पूरा जाओ। ये ना। हाँ। के ओ खचो पिलो। हाँ। खाना का। हाँ। ए, पढ़ाने का तेरा। ना। ए। जाए छे, ये झूठो बोले जो। झूठो बोले जा। हाँ। ए, पढ़ाने जा तो। जाए छे। तोरा मारबो सारो। गेलो ले तू रे। ये की करे लो? ए छोरा से गप करे लो। कोना? अरे छो। ये ना। हाँ, स्कूली में। हे गे बनरी इले। जे ने। हे गे सुन, तोय के छै की सुन ना, तोय के छै गुल्ली के छै, ये के छै कि छोरा से गप करे, करा से गप करे। ओय। काले झूठो बोले छो। काहे ना तू गप कर? की करेला, की करेला तोरा? यार, पिंटसरी वाला हमर। हमरो नाम पिंटसरी, हमरे नाम बा। हाँ, तो हमरा पिंटसरी, तोरा बाप चुकी का बाप नहीं का। ए तो बाबर बाबर ना कर तो अगर पे पिटिच गए। चली तोरा पटकबो। हाँ मैं ए अखनिया जरा खमखन दै छै तोरे रसूरी खतम पटका दे दू। ए सुनो, एकरा दोनों के समझाए दो, लड़ाई झगड़ा नहीं के। ए नुनु, इने आओ। की? जो एक जगह सुतिए, जो बढ़िया से रहिए, मार झगड़ा।